चोली में चुकी का दे। अरे फिल्म छिया कहाँ गई हो? दे कहाँ गई ससुरा? ए फिल्म छी भाई, नंदुआ तू लापरवाह हो गई बड़े, पी के टुन्न हो गई बड़े। बता ना फिल्म छिया के कहाँ गिरा दिले मर्दे। अरे यार गिर जेबे तो गांधी जी हंसे लगी। अरे जब ये देश के संस्कार गिर गई ता इनका के हंसी ना छूटल, तो हमरा ते के कहाँ हंसिए? ए बाबा, ये देश के लड़की सब राउर नंगापन के अपना ले आ लड़का लोग अपनापन के विसार देहला। सब घोर मट्ठा हो गई बाबा, सब घोर मट्ठा हो बोला भैया ठीक कहता रे गांधी बाबा। रउआ देश में दूध शराब बन गई आ दही कीचड़ हो गई। चुप! जब दो बड़ा आदमी आपस में बात करे तब बीच में ना बोले के चाहिए। हाँ तो हम क्या कहते रहे सवाल है यार। ए बाबा, रौरा देश में बहुत गंदगी फैल गई बा। जब रौरा देह पर इतना गंदगी बा तो रौरा जनता के का हाल होई? बाबा, रौरा बिना बम गोली के रौरा यहाँ से अंग्रेजन के भगा देनी, बाकी अंग्रेजी कल्चर ना गईल। अब हमरे समाज के नंगापन, आई समाज में जाए नंगापन बा, ओकरा देख के हमरा समुंदर में कूद के मर जाए के मन करत है बाबा, मर जाए के मन करत।